डंडा कट्टी जे तुहिन कहला, ये डंडा कट्टी हम इनकर जैसे खेती खेती हम करे का पहले एक धर शुरू है नहीं, एक रोपा डंभा है नहीं शुरू कर दे, ऊपर से पहले एक धाव डंडा कट्टी हो जाना है। ई नियम भी बताबो, एक धाव जे अच्छा लगी करबा और अच्छा नहीं लगी ना करबा, है कि नहीं? और हम इनकर शुभ काम रोपा रोपाए के खत्म हो गए है, खत्म होला धर्मे चला। हम इनकर अच्छा काम के खेती बाड़ी काम के कोनो देर हम इनकर जीव जान में काल संकट नहीं दिले, हम इनकर काम के अच्छा नगद से बिताए दिले कह के धर्मेश कर गुनाई डंडा कट्टी कर देना है कि नहीं? ओकर बाद में खेती बाड़ी पाइक गेलक, धान के कटली, खरियान में गांजली शुरू करे के रोपा खेत से, तो शुरू दिन ही हम इनके डंडा कट्टी खरियान में करना है, खरियान में पूजा कर देना है और वही ठिन डंडा कट्टी कर देना है। बुझला नहीं? इकर विधि कैसे है? सरना तो सबकर सब सबकर गांव में या सब सब माने तीन गो दू गो है, कोई एके गो है, तो सरना तो नहीं जाई, तो अंगना में ही वो अपन तीन घुमे परिक्रमा करके प्रार्थना करे या ना करे पूजा कर ली, हुए सब कुछ रही, डिम्बो रही, वो चिरचिट्ठी डंडा रही, चाउर रही, सब रही हुए, लाल गुड़ी रही, चारका गुड़ी रही, सब हुए रही, है कि नहीं? लाल गुड़ी वाला चक्कर घबरा जाओ। देख, गुड़ी का मतलब का गुड़ी, का गुड़ी देख। नहीं नहीं नहीं, मैं कह दिलो गुड़ी नहीं तो गेहूं गुड़ी की, आटा गुड़ी की, मड़ुआ गुड़ी की, चाउर गुड़ी, तो ऐसा बात ना लगे अगर चाउर गुड़ी मोर हियां नखे होले। चावल चावल के पीस के भी बना सकेंगे। और टाउन में मैं बता, हाँ, अगर चाउर गुड़ी मोर हियां नहीं रहला होले, सब श्रेष्ठ चारका गुड़ी, ये हम के पूरा माटी चारका चारका रहेला, वो एकदम निरंकार एकदम प्रकृति का देन है। और सिंदूर अगर नहीं रहला खोले, लाल माटी एकदम वो एकदम पवित्र एकदम नेमहा वो हुई, बुझला? वो हमें तो देवता के चूल्हा के वो पूर्ण विधि विधान से कूड़ के उके मेसा करेला है, वो नहीं, हम के धरती का रूप लेना है, सरना का रूप लेना है कि नहीं? हम नहीं पहले होले होले है उखे होले करत रहा, एखन हम कर पूजा पाठ होला सिंदूर से तो वो सिंदूरे के कर देती, बुझल नहीं? नहीं तो हाँ, मटिए से करत रही और एखनो उके करे के और एखन तो चाउर हो गेला तो मैं अथी करे ले चाउर के करत थी, गुड़ी पीस दिली, ई कर ली, ऊ कर ली, अर्पण कर दिली ऐसन है। और कोनो ठीक बचला? इंद्राम खांज पावा खखरो होने हुआ। अरे तो टमरस है। मला खबर टमरस की ठियाई मारा चाह होने इंद्रा इंद्रा हम खखरा खाने डुंबारी पंजका रख कर दी। तो डुंबारी तो खांज पा तो मलाई के, हाँ, लेकिन कैसे डंडा कट्टी करना है? चढ़ जाए झंडा पिंडा में, चढ़ जाए सब प्रसादी, बुझला नहीं? पूजा पाठ सब हो जाए, हो जाए उकर बाद जय हुआ, नहीं तो डायरेक्ट सोरठा उठन जाते हैं, गड़बड़ाई, बुझला नहीं? वो गड़बड़ाई। रात के भी नखे करे, सांझ के भी की नखे करे, ये सुबह सुबह का काम है के 8, 9, 10, 11, लास्ट लास्ट 12, 12 नहीं।